संगी संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगी हो अउ संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ म आप मन के गाड़ा गाड़ा स्वागत हवय। संगवारी हो, आज 5 अगस्त 2020 हे अउ आज के वीडियो म संगवारी हो, 4 अउ 5 अगस्त दो दिन के करंट अफेयर ला चर्चा करबो। तो संगवारी हो, आखिरी तक न वीडियो ला देखहू, कहूँ मत जाहू। संगवारी हो, चला शुरू करथन आजकल के खोज खबर, आजकल के करंट अफेयर हमर छत्तीसगढ़ के। तो संगवारी हो, आप मन के आगू म पहली प्रश्न हवय। पहली प्रश्न कथे संगवारी हो, कोरोना संक्रमण के बिना लक्षण और हल्के लक्षण वाले मरीजों के इलाज के लिए कोविड केयर सेंटर में लगभग कितने हजार बिस्तरों के इंतजाम किए जा रहे हैं? तो संगवारी हो, एकर सही उत्तर हो जाही क वाला, यानी कि 25,000। 25,000 जो संगवारी हो, बिस्तरों के इंतजाम करत हे हमर छत्तीसगढ़ शासन ह, काकर लिए? कोरोना संक्रमण के लिए। ठीक है संगवारी हो, कोरोना संक्रमण के लिए जेकर बिना लक्षण हे ओकर लिए, और हल्का से भी लक्षण हे ओकर लिए, दोनों के लिए संगवारी हो 25,000 बिस्तर इंतजाम करत हे हमर छत्तीसगढ़ शासन ह कोविड केयर सेंटर म। त आप मन याद रखहू, ठीक है संगवारी हो। काबर संगवारी हो, कोरोना से संबंधित जितना परीक्षा म बनही संगवारी हो प्रश्न, वो बहुत ही ज्यादा इंपॉर्टेंट होही संगवारी हो, महत्वपूर्ण होही। एकर सेती कोरोना से संबंधित जितना भी प्रश्न बनथे संगवारी हो, सब ला आप मन लिख के रखा, नोट करके रखा। काबर संगवारी हो, कोरोना से संबंधित भविष्य में संगवारी हो जितना परीक्षा होने वाला है हमर छत्तीसगढ़ में, वो पूछे जाही कोरोना से संबंधित प्रश्न। ठीक है संगवारी हो, तो कोरोना से संबंधित जितना प्रश्न बनत हे आप मन ह लिख के रखा। तो संगवारी हो, 25,000 बिस्तर के इंतजाम किए जाही संगवारी हो। काय सेती? जेला लक्षण हवय तेला, और जेला हल्का से लक्षण है तेला, जेला बिल्कुल भी लक्षण नहीं है तेला, दोनों के लिए संगवारी हो 25,000 बिस्तर तैयार करे जाही, इंतजाम किए जाही छत्तीसगढ़ शासन द्वारा। तो आप मन एला याद रखहू, भुलाहू मत। ठीक है संगवारी हो, तो संगवारी हो, एकर बारे में थोड़ी से एक और बात हे तेला बता देथंव आप मन ला कि वर्तमान में प्रदेश के 157 कोविड केयर सेंटर में 18,598 बिस्तरों की व्यवस्था है। संगवारी हो, अभी वर्तमान में प्रेजेंटली 157 कोविड केयर सेंटर में संगवारी हो 18,598 बिस्तर के जो है व्यवस्था है। एकर अलावा छत्तीसगढ़ शासन ह 25,000 बिस्तर के अउ व्यवस्था करत हे, तेला आप मन ह याद रखहू, भुलाहू मत। ठीक है संगवारी हो, तो संगवारी हो जाथन अगला प्रश्न में। अगला प्रश्न ये है संगवारी हो आप मन के आगू में, लव कुश की जन्मस्थली छत्तीसगढ़ का तुरतुरिया बनेगा इको टूरिज्म स्पॉट। पहले चरण में कितने स्थानों का सौंदर्यीकरण और विकास होगा? तो संगवारी हो, एकर सही उत्तर हो जाही ख वाला, यानी कि नौ स्थानों का। नौ स्थान के संगवारी हो सौंदर्यीकरण और विकास होही। तो आप मन याद रखहू संगवारी हो, ये महत्वपूर्ण है, सुग्घर से प्रश्न है संगवारी हो, और सुग्घर से उत्तर है कि भाई लव कुश की जन्मस्थली छत्तीसगढ़ के तुरतुरिया इको टूरिज्म स्पॉट बनही। ठीक है संगवारी हो, जेमा पहले चरण में संगवारी हो नौ ठन स्थान के सौंदर्यीकरण और विकास होही, तेला आप मन याद रखहू। ठीक है संगवारी हो, नौ ठन ऐसे स्थान है संगवारी हो जो ह राम वन गमन पथ में आथे, जेकर पहले चरण में संगवारी हो का होही, सौंदर्यीकरण और विकास होही। ठीक है संगवारी हो, तो आप मन काला याद रखहू, लव कुश के जन्मस्थली का है, तुरतुरिया हरे, और तुरतुरिया का बनही, इको टूरिज्म पॉइंट बनही। ठीक है संगवारी हो, और एखर बर संगवारी हो पहले चरण में संगवारी हो का होही, नौ ठन स्थान के का होही, सौंदर्यीकरण और विकास होही। ठीक है संगवारी हो, तो एला आप मन याद रखहू, भुलाहू मत संगवारी हो, सुग्घर से प्रश्न है और सुग्घर से उत्तर है। तो संगवारी हो, चला एकर बारे में अउ चर्चा कर लेथन। तो संगवारी हो, बालमदेही नदी और नारायणपुर के निकट बहने वाली महानदी पर वाटर फ्रंट डेवलपमेंट किया जाएगा। तो संगवारी हो, आप मन याद रखहू, बालमदेही नदी और नारायणपुर के निकट जो बहने वाली नदी है संगवारी हो, ओमा वाटर फ्रंट डेवलपमेंट यहाँ पे करे जाही, तो आप मन याद रखहू, भुलाहू मत। ठीक है संगवारी हो, तुरतुरिया के ही निकट स्थित 1000 साल पुराने शिव मंदिर को भी पर्यटन केंद्र के रूप में विकसित किया जाएगा। तो संगवारी हो, तुरतुरिया के पास में शिव मंदिर स्थित हवे संगवारी हो, ओला पर्यटन केंद्र के रूप में विकसित करे जाही, तो ओला आप मन ह याद रखहू। ठीक है संगवारी हो, 137.45 करोड़ रुपए की परियोजना के पहले चरण में नौ स्थानों को विकास और सौंदर्यीकरण के लिए चिन्हित किया गया है। प्रदेश में कुल 75 ऐसे स्थानों की पहचान की गई है। तो संगवारी हो, कुल मिला के 75 ऐसे स्थान हे संगवारी हो, जो राम गमन पथ योजना के तहत संगवारी हो 75 ऐसे स्थान हे जेकर सौंदर्यीकरण और विकास करे जाही। लेकिन पहले चरण में संगवारी हो नौ ठन ऐसे स्थान हे जेकर सौंदर्यीकरण और विकास करे जाही संगवारी हो। कुल एमा लागत कतना हे संगवारी हो, 137.45 करोड़ रुपए के जो लागत हवय, तो एमा आही संगवारी हो, ते लागत ला अपन याद रखो, काबर लागत ला परीक्षा में पूछे जाथे, ठीक है संगवारी हो। अगला टॉपिक है संगवारी हो, कुछ छत्तीसगढ़ के रामेश्वरम रामपाल को भी संवारेगी राज्य सरकार। सुकमा जिले के रामाराम को भी मिलेगी नई संस्कृति पहचान। तो संगवारी हो, आप मन याद रखो, रामेश्वर और रामपाल ला भी जो रामगमन पथ योजना के अंतर्गत आही, ओहू ला संवारे जाही। और सुकमा जिला में ही संगवारी हो, रामाराम नाम के मंदिर हवय, ओहू ला संवारे जाही, संस्कृति में पहचान दे जाही संगवारी हो। तो आप मन एला याद रखो, भुलाहू मत, ठीक है संगवारी हो। अब बात आ गई मैं तुरतुरिया के संगवारी हो। तुरतुरिया कहाँ है संगवारी हो? बलौदाबाजार जिला में। तो आप मन बलौदाबाजार जिला के बारे में जाना संगवारी हो। आप मन ला एदे नक्शा में दिखत हे बलौदाबाजार जिला, जेला मैं एदे चिन्हा करे हंव, ये बलौदाबाजार जिला हरे, ठीक है संगवारी हो। त पहली प्रश्न ये बनथे बलौदाबाजार जिला से कि बलौदाबाजार जिला के ठन जिला से जुड़े हे, के ठन जिला से घिराए हे, के ठन जिला से सीमा साझा करथे, ये पहली प्रश्न बनथे। त के ठन जिला से? सात ठन जिला से। कौन कौन? एक तो जांजगीर चांपा होगे, बिलासपुर होगे, मुंगेली होगे, बेमेतरा होगे, रायपुर होगे, महासमुंद होगे, रायगढ़। सात ठन जिला से जो है बलौदाबाजार सीमा साझा करथे, तेला आप मन याद रखो, भुलाहू मत, ठीक है संगवारी हो। जिला गठन संगवारी हो बलौदाबाजार के 2012 में होइस हे और मातृ जिला संगवारी हो रायपुर हरे। रायपुर से अलग होके संगवारी हो 2012 में बलौदाबाजार बनिस हवय। जिला मुख्यालय संगवारी हो बलौदाबाजार के बलौदाबाजार हरे और नेशनल हाईवे संगवारी हो 130B हे बलौदाबाजार जिला में, तो आप मन याद रखो। नगर पालिका परिषद संगवारी हो बलौदाबाजार, भाटापारा हवय, ठीक है संगवारी हो, दो ठो हवय नगर पालिका परिषद भाटापारा और बलौदाबाजार, तो दोनों ला आप मन याद रखा संगवारी हो, दोनों आप मन मत भुलाहू। तहसील और विकासखंड संगवारी हो छह ठन हवय। के ठन हवय? छह ठन। कौन कौन हवय? एक तो बलौदाबाजार हे, भाटापारा हवय, सिमगा हवय, बिलाईगढ़, कसडोल, पलारी। तो छहों तहसील विकासखंड ला आप मन याद रखो, भुलाहू मत। विधानसभा क्षेत्र संगवारी हो बलौदाबाजार जिला में चार ठन हवय। एक तो बलौदाबाजार हवय, भाटापारा हवय, कसडोल हवय, बिलाईगढ़ हवय। तो चारों ला आप मन याद रखो संगवारी हो, विधानसभा क्षेत्र ला परीक्षा में पूछे जाथे। बलौदाबाजार संगवारी हो जो हवय छत्तीसगढ़ में सर्वाधिक चूना पत्थर के खदान और उत्पादन। तो संगवारी हो बलौदाबाजार जिला में छत्तीसगढ़ में सर्वाधिक चूना पत्थर के खदान हवय और उत्पादन तको होथे, तेला आप मन ह याद रखो। झीपन करी हवय संगवारी हो, झीपन करी नामक स्थान हवय बलौदाबाजार जिला में, चूना पत्थर भंडारण क्षेत्र है, तेला आप मन याद रखो, काबर एला परीक्षा में कई बार पूछे गे संगवारी हो, बिक्कट पूछे गे, तो आप मन याद रखो, भुलाहू मत। तेलासी बाड़ा, तेलासी बाड़ा संगवारी हो सतनाम पंथ से संबंधित स्थल है, तो आप मन याद रखो सतनाम पंथ से संबंधित स्थल है तेलासी बाड़ा, जे ह बलौदाबाजार जिला में हवय, तो ओहू ला आप मन याद रखो, भुलाहू मत, ठीक है संगवारी हो। तो संगवारी हो अगला प्रश्न है आप मन के आगू में, अगले कितने साल में स्कूल छोड़ने वालों की दर शून्य करने का रखा टारगेट। कहने का मतलब संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ शासन ह अगले कितने साल में स्कूल छोड़ने वालों की संख्या ला शून्य रखे के टारगेट रखे हे। तो संगवारी हो कतना साल में? तो संगवारी हो एकर सही उत्तर हो जाही ग वाला, यानी कि 10 साल में। अगले 10 साल में संगवारी हो जे मन ह लइका मन स्कूल छोड़ देथे ओकर संख्या ला शून्य करे के टारगेट रखे हे हमर छत्तीसगढ़ सरकार ह। ठीक है संगवारी हो, तेला भुलाहू मत, हमर छत्तीसगढ़ जो सरकार है संगवारी हो, अगले 10 साल में जो लइका मन, जो छात्र मन स्कूल छोड़ देथे संगवारी हो, पढ़ना छोड़ देथे, ओकर संख्या ला शून्य करे के टारगेट रखे हे हमर छत्तीसगढ़ सरकार ह। एला आप मन याद रखो, काबर कोई भी लक्ष्य रखथे संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ शासन कोई भी लक्ष्य रखथे, कोई भी टारगेट रखथे, तो वो टारगेट, वो लक्ष्य ला परीक्षा में पूछे जाथे। तो आप मन ये याद रखो, अवैया 10 साल में, कितने साल में? अवैया 10 साल में स्कूल छोड़ने वाला के जो संख्या है संगवारी हो, जो लइका है, छात्र है, ओमन के संख्या ला शून्य करे के टारगेट रखे हे, लक्ष्य रखे हे हमर छत्तीसगढ़ सरकार ह। तो आप मन याद रखो, भुलाहू मत, ठीक है संगवारी हो। तो संगवारी हो, अगला प्रश्न है आप मन के आगू में, नीति आयोग ने छत्तीसगढ़ में कितने निजी व सरकारी स्कूल में एटीएल, एटीएल जेला कहिथे फुल फॉर्म में अटल टिंकरिंग लैब की मान्यता दी है। तो संगवारी हो, नीति आयोग ने छत्तीसगढ़ में 556, क वाला सही उत्तर हो जाही संगवारी हो, 556 निजी व सरकारी स्कूल में एटीएल अटल टिंकरिंग लैब की मान्यता दी है। तेला आप मन याद रखो संगवारी हो, काबर ये महत्वपूर्ण काबर संगवारी हो, काबर ये नीति आयोग ह एला मान्यता दे हे। कोन दे हे? नीति आयोग। और नीति आयोग से संगवारी हो बहुत ज्यादा प्रश्न बनथे, बिक्कट प्रश्न बनथे। एकर सेती नीति आयोग ह मान्यता दे हे, तेकर सेती महत्वपूर्ण है कि भाई नीति आयोग ह हमर छत्तीसगढ़ में 556 निजी व सरकारी स्कूल ला एटीएल अटल टिंकरिंग लैब के मान्यता दे हे। संगवारी हो, अटल टिंकरिंग लैब ठीक है संगवारी हो, कहाँ है पहली लैब, कहाँ हवय है? बिलासपुर जिला के गवर्नमेंट स्कूल में है, शासकीय स्कूल में है, ठीक है, हायर सेकेंडरी स्कूल में अटल टिंकरिंग लैब, ठीक है। यहाँ दू झन लइका ला सम्मानित करिस हे, वैज्ञानिक के लिए रिसर्च करिस हवय, तेकर सेती राष्ट्रपति जी ह दो झन लइका ला सम्मानित करिस हे, छात्र ला, तहू ला आप मन याद रखो, ठीक है। नीति आयोग के जो है अटल टिंकरिंग लैब, पहला लैब कहाँ हवय? बिलासपुर जिला में, गवर्नमेंट हायर सेकेंडरी स्कूल में। तो आप मन याद रखो कि भाई नीति आयोग ह अटल टिंकरिंग लैब के लिए मान्यता दे 556। तो ये संख्या ला आप मन याद रखो, भुलाहू मत एको ठन। नीति आयोग, तो नीति आयोग के बात आगे संगवारी, तो नीति आयोग के बारे में जानबो। तो चला चर्चा करथन। एकर पहली कुछ अउ बात है कि देश भर में 15,602 स्कूलों में एटीएल है। तेला आप मन याद रखो संगवारी, कुल कतना है हमर भारत में, देश भर में 15,602 स्कूलों में एटीएल है, मतलब अटल टिंकरिंग लैब। नवाचार के मामले में गवर्नमेंट हायर सेकेंडरी स्कूल बिलासपुर देश का पहला सरकारी स्कूल है जो बीते 3 वर्षों से अपने प्रोजेक्ट के दम पर देश में शीर्ष स्थान पर काबिज है। तो संगवारी हो, ये बिलासपुर के जो सरकारी स्कूल है संगवारी हो, हायर सेकेंडरी स्कूल है, ये जो है पिछले 3 साल में अपन प्रोजेक्ट में दम पे संगवारी हो पूरा देश भर में शीर्ष में है, पूरा देश भर में। तेला आप मन याद रखो, पूरा देश भर में 15,602 स्कूल है एटीएल स्कूल, तेला आप मन याद रखो। ठीक है संगवारी हो, बात नीति आयोग के आगे संगवारी हो, आप नीति आयोग के बारे में, नीति आयोग की स्थापना संगवारी हो 1 जनवरी 2015 के होइस हवय, एला आप मन याद रखो। सीईओ अमिताभ कांत संगवारी हो, और सीईओ के नाम ला आप मन याद रखो, काबर सीईओ के नाम ला कई बार परीक्षा में पूछे गए, बिक्कट पूछे गए। अध्यक्ष नरेंद्र मोदी हरे संगवारी हो, अध्यक्ष जो नीति आयोग के संगवारी हो, जो भारत के प्रधानमंत्री होथे, वही एकर अध्यक्ष होथे, तेला आप मन याद रखो, नरेंद्र मोदी वर्तमान में। उपाध्यक्ष राजीव कुमार हे संगवारी हो। पूर्ववर्ती मतलब, कहे के मतलब ये संगवारी हो, पहले नीति आयोग ला भारत की योजना के नाम से एला जाने जात रहिस हे, भारत की योजना के नाम से एकर स्थापना होय रहिस हे, लेकिन अब एकर नाम ला बदल के काय कर दे हे, नीति आयोग। तो आप मन याद रखो, कार्यपालक नरेंद्र मोदी हरे और मुख्यालय दिल्ली में हवय, तेला आप मन याद रखो, भुलाहू मत। ठीक है संगवारी हो, अब संगवारी हो अगला प्रश्न है आप मन के आगू में, किस जिले के हर घर की बार कोड से पहचान स्वच्छता की निगरानी होगी? तो संगवारी हो एकर सही उत्तर हो जाही ग वाला, यानी कि बिलासपुर। बिलासपुर जिला के संगवारी हो, हर घर के बार कोड से पहचान होही, स्वच्छता के निगरानी होही। ठीक है संगवारी हो, तो आप मन याद रखो बिलासपुर जिला ये सुविधा शुरू कर दे हे कि भाई अब हर जिला में, मतलब हर घर में, बिलासपुर जिला के हर घर में बार कोड से पहचान तको होही, स्वच्छता की निगरानी तको होही। तो आप मन याद रखो ये बिलासपुर जिला। तो बने बात है संगवारी हो, पहचान और स्वच्छता के लिए पहल होवत हे बिलासपुर जिला में, अच्छी बात है। तो ये चीज ला, ये प्रश्न ला आप याद रखो संगवारी हो, सुग्घर से प्रश्न है, सुग्घर से उत्तर है, तो भुलाहू मत। ठीक है संगवारी हो, अब बात आगे संगवारी हो बिलासपुर के, तो चला बिलासपुर के बारे में जानथन। बिलासपुर से पहली प्रश्न ये बनी संगवारी कि बिलासपुर जो जिला है, यदि बिलासपुर है तो ये जिला के ठन जिला से जुड़े है, के ठन जिला से सीमा साझा करथे, के ठन जिला से घिरा है? तो संगवारी हो ये चार ठन जिला से घिरा है। कौन कौन? कोरबा, ठीक है भाई, और ये हो गया आपका जांजगीर चांपा, बलौदा बाजार, मुंगेली और गौरेला पेंड्रा मरवाही। तो पांच ठन जिला से घिरा है। के ठन जिला से? पांच ठन जिला से। तो आप मन याद रखो पांच ठन जिला से जो है बिलासपुर जुड़े है, सीमा साझा करथे। तो आप मन याद रखो, ठीक है, गौरेला पेंड्रा मरवाही, कोरबा, जांजगीर चांपा, बलौदा बाजार और मुंगेली। ठीक है संगवारी हो, एला आप मन याद रखो, भुलाहू मत। जिला गठन बिलासपुर के संगवारी हो 2 नवंबर 1861 के होइस हे। तहसील और विकासखंड संगवारी हो, यहाँ तहसील हवय पांच ठन हवय, तखतपुर, कोटा, मस्तूरी, बिल्हा, बिलासपुर। ठीक है संगवारी हो, ये के ठो हवय, पांच ठो तहसील हवय। विकासखंड चार ठो संगवारी हो, बिलासपुर ला छोड़ के चार ठो विकासखंड है, तखतपुर, कोटा, मस्तूरी, बिल्हा, ये चारों क्या विकासखंड है, बिलासपुर विकासखंड नो है संगवारी हो। बिलासपुर जो हवय संगवारी हो, बिल्हा विकासखंड के अंतर्गत आथे, आप मन याद रखो, ठीक है, एला भुलाहू मत। हाँ, विकासखंड के बात आगे संगवारी हो, तो बिल्हा जो संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ में सबले बड़े विकासखंड है। काय? सबले बड़े विकासखंड। और सबले बड़े तहसील काय संगवारी हो? कोरबा जिला के पोड़ी उपरोड़ा। का? पोड़ी उपरोड़ा जो हवय संगवारी हो, सबले बड़े तहसील है हमर छत्तीसगढ़ में, तेला आप मन याद रखो। और सबसे ज्यादा तहसील संगवारी हो जांजगीर चांपा जिला में है, तहू ला आप मन याद रखो। ठीक है संगवारी हो, भुलाहू मत। नगर पालिका परिषद संगवारी हो, जो रतनपुर और तखतपुर में हवय बिलासपुर जिला में। नगर निगम संगवारी हो बिलासपुर हरे, बिलासपुर जिला के, त आप मन याद रखो। विधानसभा क्षेत्र संगवारी हो बिलासपुर जिला में छह ठन हवय, एला याद रखा आप मन ह। एक तो बेलतरा हवय, बिल्हा हवय, बिलासपुर हवय, कोटा हवय, मस्तूरी हवय, तखतपुर हवय। ठीक है संगवारी हो, जनजाति, भैना, धनवार, बैगा, तीन प्रकार के यहाँ पे जनजाति ज्यादातर यहाँ पे संगवारी हो निवास करथे बिलासपुर जिला में, भैना, धनवार, बैगा। तेला आप मन याद रखो, भुलाओ मत। चिल्हाटी हवय संगवारी हो, बिलासपुर जिला में चिल्हाटी नामक गांव हे, स्थान हे, इहाँ चूना पत्थर मिलथे संगवारी हो, त आप मन याद रखो। हिर्री माइंस, बिलासपुर के हिर्री माइंस में डोलोमाइट उत्पादन होथे, त ओहू ला आप मन याद रखो, बनथे, यहाँ प्राप्त होथे, त आप मन याद रखो। हिर्री माइंस बिलासपुर में, चिल्हाटी भी बिलासपुर में हे, चिल्हाटी में चूना पत्थर, हिर्री माइंस में डोलोमाइट। अतका ला आप मन बिलासपुर के बारे में याद रखा संगवारी हो, काबर ये जतना बताए बिलासपुर के बारे में सब्बे ह महत्वपूर्ण हे, तेला ध्यान में रखो, भुलाहू मत। ठीक है संगवारी हो, तो संगवारी हो अगला प्रश्न है आप मन के आगू में। अगला प्रश्न किथे संगवारी हो, छत्तीसगढ़ के कितने जिलों में डे केयर कीमोथेरेपी, का संगवारी हो, डे केयर कीमोथेरेपी की सुविधा उपलब्ध कराई जा रही है? तो संगवारी हो, एकर सही उत्तर हो जाही, का हो जाही संगवारी हो, एकर सही उत्तर यानी कि क वाला, नौ जिलों में। नौ जिलों में संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के नौ जिलों में संगवारी हो डे केयर कीमोथेरेपी की सुविधा उपलब्ध कराए जावत हे। त आप मन याद रखो, डे केयर कीमोथेरेपी, त एक थेरेपी के तहत संगवारी हो, जो कैंसर के जो पीड़ित हेवय, ठीक है संगवारी, कैंसर के जो रोगी हे, ओमन के मुफ्त में इलाज करे जाही डे केयर कीमोथेरेपी के तहत। ठीक है संगवारी हो, त ये नौ जिला में उपलब्ध कराए जात हे अभी वर्तमान में। धीरे धीरे करके पूरा हमर छत्तीसगढ़ के जतना 28 जिला हे संगवारी हो, सब्बो जिला में ये लागू हो जाही डे केयर कीमोथेरेपी ह। एकर तहत संगवारी हो, जो कैंसर के जो रोगी हे संगवारी हो, पीड़ित हवय संगवारी हो, ओला का करही, मुफ्त में इलाज उपलब्ध कराही। ठीक है संगवारी हो, त अभी नौ ठन जिला में संचालित होवत हे डे केयर कीमोथेरेपी। ठीक है संगवारी हो, त ये कैंसर से संबंधित हे, आप मन एला याद रखो, भुलाहू मत। सुग्घर से प्रश्न है संगवारी हो, सुग्घर से उत्तर है, एला याद रखो। तो संगवारी हो, नौ ठन जिला काय काय तेला बताए था, एक तो जशपुर हवय, बस्तर हवय, सूरजपुर, नारायणपुर, दुर्ग, कांकेर, कोंडागांव, रायपुर, कोरिया। ते नौ ठन जिला में संचालित होवत हे डे कीमोथेरेपी। ठीक है संगवारी हो, डे केयर कीमोथेरेपी, तेला आप मन याद रखो, भुलाहू मत। नौ ठन जिला में संचालित होत हे, धीरे धीरे पूरा छत्तीसगढ़ के जिला में संचालित होही। ठीक है संगवारी हो, त संगवारी हो, ये अतका ला आप मन याद रखो। त संगवारी हो, पिछला वीडियो के जो हवय संगवारी हो, ओकर हमन एमेर आंसर ला जान लेथन, उत्तर ला जान लेथन। पिछले वीडियो में जो है संगवारी हो, प्रश्न करे रहें कि भाई छत्तीसगढ़ के किस विकासखंड के ग्राम पंचायत लमगांव में किसानों ने पिपरमेंट की खेती कर सफल चयन किया है? एकर सही उत्तर हो जाही संगवारी हो क वाला, लुंड्रा। लुंड्रा के जो संगवारी हो, लुंड्रा कहाँ हवय? ये हवय अंबिकापुर में। कहाँ हवय संगवारी हो? अंबिकापुर, है ना भाई। ग्राम पंचायत जो हवय संगवारी हो, ये लुंड्रा है। लुंड्रा पंचायत कामा आथे? लुंड्रा जो होथे, अंबिकापुर में आथे। अंबिकापुर में जो ग्राम पंचायत हवय लमगांव, एमा यहाँ के जो किसान हे संगवारी पिपरमेंट की खेती में सफल चयन करिस हवय। त आप मन याद रखू, कहाँ हवय? अंबिकापुर ह सरगुजा जिला में हवय। सरगुजा जिला के मुख्यालय हे अंबिकापुर ह, त आप मन याद रखू, भुलाहू मत। ठीक है संगवारी हो, अब आज के प्रश्न है संगवारी हो, आप मन बर आज के प्रश्न हवय, खरीफ फसल के आकलन के लिए राजस्व विभाग द्वारा गिरदावरी रिपोर्ट कब तक तैयार किया जाएगा? तो संगवारी हो, चार ठन आप मन के आगू में विकल्प हवय, ऑप्शन हवय, एमा के एक ठो आंसर आप मन ला कमेंट बॉक्स में देना है संगवारी, उत्तर ला कमेंट बॉक्स में देना है, भुलाना नहीं है। तो संगवारी हो, एमा के एक ठो उत्तर ला आप मन कमेंट बॉक्स में दे देहू। तो संगवारी हो, आज के वीडियो में अतकेच हे। वीडियो पसंद आइस होही संगवारी हो, तो काय करहू आप मन ह, लाइक कर देहू और शेयर करे मत भुलाहू संगवारी हो। काबर ज्ञान ला शेयर करे से, बांटे से संगवारी हो, ज्ञान ह बढ़थे, घटे नहीं। एकर सेती शेयर कर देहू। चैनल में पहली बार आए संगवारी हो तो सब्सक्राइब कर देहू और बेल आइकन के घंटी ल तको दबा देहू। काबर संगवारी हो, बेल आइकन ला जब आप मन दबाहू सब्सक्राइब करके, त संगवारी हो हमर जतना वीडियो हे सीधा आप मन के मोबाइल में मिल सकी संगवारी हो। चैनल में पहली बार आए हो संगवारी हो, हाँ, आप मन ह जो हवय, एकर जो पीडीएफ चाहत हे वीडियो के, ते टेलीग्राम में कॉन्सेप्ट क्लासेस सीजी करके ज्वाइन कर ला संगवारी हो, सर्च करके, त आप मन ला जतना वीडियो हे, वीडियो के पीडीएफ हे, आप मन ला सीधा मोबाइल पे मिल पाही। तो संगवारी हो, आज की वीडियो में अतकेच हे। जय जोहार, जय।